त हीअ जेका रेड कंटल आहे ऑटोमैटिकली ग्रीन में कंवर्ट थी वेंदी त इनडाइरेक्ट रिलेशन आहे ऐं जेको आहे इहो सदाईं थींदो रहंदो आहे ठीकु आहे न इन शइ ते तव्हां थोरो वाच कंदा तव्हांखे ख़बर पवंदी हीअ किरंदो आहे त पोइ हीउ चढ़ंदो आहे सही आहे त इन शइ खे तव्हां ॾिसी था सघो सही आहे उनजे करे मां हितां ई रखी वठंदो आहियां ऐं हिन पोइ एपिल आहे एस्ला आहे ठीकु आहे इन्हनि जा चार्ट्स ॾिसणु लाज़मी हूंदा आहिनि जो इहा कंपनीअ में किरंदी आहे त लाज़मी आहे उनखां पोइ ॾिसो जंहिंमहिल हिते तव्हां ईंदो त हिते हेठां ही तव्हांखे ऑप्शन मिले पकिड़े जंहिं तव्हां हिनखे थोरो मथे

Uh, जो है। क्लोजिंग कैंडल सीमी पाकिस्तानी पज सुबून आओ उन केंद्र क्लिक कौ ठीक आी सी फाइव कराची जो यूटीसी प्लस फाइव इो सद रहे इो सिलेक्ट करी बी कला जल्द ये क्लोजिंग डे कैंडल ठीक है कैंडल क्लोज थे जैमें कल पंजे हर पजी सुबून आज होंगे क्लोजिंग त उहा जंहिंमहिल क्लोज़िंग थियण वारी हुजे मार्केट त जंहिं क्लोज़ थी वरी जंहिं महिल नईं ओपन थींदी आहे थिया क्लोज़ थी पोइ ॿ टे मिंट बंदि थी पोइ नईं साईं जंहिं कैंडल ओपन थींदी आहे त पोइ हुन में सुबुह जो ट्रेडिंग कंदा न सवेल पंज बजे थी उन मार्केटूं सभु सुठियूं हलंदियूं तमामु बहितरी चयो नईं नईं माना मार्केट खुलंदी आहे उनखां पोइ नई नई घणी असां वटि बाइंग अपॉर्चुनिटीज़ हूंदी आहे लांग लाइ असांजो सुठियूं सुठियूं जेको आहे न प्रोफिट वठी था सघूं अदराइ शॉट लॉ असां वठी था सघूं माना असांखे सुठा मौक़े मिलंदा आहिनि उन टाइम ते हुन खां अलावा जंहिं नज़र अचे हुन खां पोइ हिन में केतिरो किरायो चढ़ाव आयो आहे इहो त नज़र अचे पर यादि रही वियो हाणे बायबिट ते एक्सचेंज नज़र अचे पर, पर जेकॾहिं मां हितां बिडगेट जो चाट ओपन कंदा बी टी सी जो त बिटगेट जी ख़बर पवंदी मां बिटगेट पर हिते एक्स्पोर्ट जो आहे बिटगेट जो कोई चार्ट न आहे ख़ासि हिते घर में ॾिसो त हिते हुन चार्ट में असां ॾिसूं त मार्केट जेका उहा किरे पई उन खां पोइ हितां हेठां असांखे वॉल्यूम छोपो कराए ठीकु आहे एवरेज वॉल्यूम छोपो करे थर्टी डेस जो उहो छोपो कराए परफॉर्मेंस असां छो कयो वीक में केतिरी मंथ में केतिरी थ्री मंथ में सिक्स मंथ में ईयर टू डे ऐं हिन खां पोइ वन इयर जी ठीकु आहे उन खां पोइ हिते ॾिसो हीअ छो करे ठीकु आहे टेक्नीकल्स हिते मां हिन ते क्लिक कयां मोर टेक्नीकल्स ते ठीकु आहे त हीअ हिते जेको असां वटि चाटोपिन कुझु थी थो वञे इहो छा आहे इनखे असां चवंदा आहियूं डायल इंडिकेटर ठीकु आहे इंडिकेटर टाइप आहे डायल इंडिकेटर हिन जो नालो आहे मां कयांसि

आवाज़ अचे ओके ठीक है ही इंडिकेटर लगाया हमें शो पे तो मार्केट थी चुकी है अजोके में डे में ठीक है ओवरबोड मार्केट थी मार्केट ठीक है हि जी लाइन आने का बहे है मार्केट मो तक इंडिकेटर के बारे में डिटेल में सखार त जेॾी महिल बि असां हिनजी सेटिंग क्रिक करे छॾंदा ते बि रहंदा आहियूं चालीह ते जॾहिं बि हिन सिक्स्टी चालीह जे विच में मार्केट हलंदी असां सम्झंदा आहियूं साइड में ट्रेंड थो हले जॾहिं बि इन लाइन खां सिक्स्टी वारी लाइन खां मार्केट मथे वेंदी त उन महिल असां सम्झंदासीं त मार्केट जेका आहे

हिनखे हिते कंदासीं ऐं उनखां पोइ तव्हां हिन जो कलर वग़ैरह जेकॾहिं चाहियो था चेंज करे था सघो अदरवाईज़ मां हिन जो चेंज कंदो कयां कलर वग़ैरह ठीकु आहे ऐं आर एस आई जी लेंथ खे पंद्रहं करे छॾींदासीं पोइ हिन कंदासीं असां ओके ठीकु आहे हाणे हीअ असांजी हिन जी सेटिंग थी वई असां कंदासीं अहिड़ी सेटिंग हिनखे असां नंढो कयूं हाणे असांखे कुझु हिन टाइप सां जेको आहे न इहो आर एस आई शो कंदो ठीक आहे पोइ तव्हां हिनखे सेटिंग करे पोइ वरी जेको आहे तव्हां सेवस डिफॉल्ट करे छॾिजो सेविस डिफॉल्ट माना जेको न करे छॾिजो पोइ जीअं सेव थी वेंदो त उहो ई सेटिंग ऑटोमैटिकली अप्लाए थी वेंदी हुन ते मां सेव डिफॉल्ट करे छॾियो सेटिंग पार्मन्टंट अप्लाए थी जंहिं चार्ट ते मां खोलींदमि मूंखे ईअं ई नज़र ईंदो ठीकु आहे जेका असां सेटिंग हिन जी कई आहे सही आहे इन मां वीडियो तव्हां पाण करे छॾिजो हाणे जेॾीमहिल बि मार्केट हिन जे अंदरि हले हिन ॿिनि जे चालीह वारे जे सठि वारे जे सम्झी वञो त हुन मां साइड वे स्टैंड आहे हाणे ॾिसो जीअं हिते हिन सठे चालीह जे विच में हली आहे त मार्केट में साइड वे स्टैंड में हली आहे असां सपोटली ड्रॉ करे था सघूं ठीकु आहे पर जॾहिं जॾहिं मार्केट हिन खां ॿ वॾी निकिरे ट्रैंड असांखे शुरू नज़र थो अचे वरी जॾहिं हिन अंदरि त साइड वे स्टैंड ऐं हेठि थी वञे त पोइ असांखे डाउनटाउन थींदो नज़र थो अचे जेकॾहिं असां पोइ हिते अची ॾिसूं मार्किट खे हिते त मार्केट में हिन खां ॿ निकिती आहे त मार्केट में वॾी जेका आहे न उहा किराणी मूमेंट आहे वरी जॾहिं मार्केट हिन अंदरि आई आहे त पोइ असांखे हिते साइड नज़र आयो आहे सही आहे

ठीकु आहे या त असां वेट कंदासीं या वरी असां डाउन जी ट्रेड जेको आहे न असां मोकिलियो ॾिसंदासीं उनखां पोइ असां हुन में ट्रेड वठंदासीं ठीकु आहे छो जो हाणे माना मार्केट हेठि किरण जो ख़तरो घणो हूंदो जेके असां मार्केट सेंटीमेंट ॾिसूं त पर असां ईअं वन डे जो चार्ट नंबर ॿिया चार्ट ॾिसंदासीं त ॿियनि चार्टनि ते कहिड़ी सूरत हाल पई हले वन अवर जो जेके ॾिसूं वन अवर जा ॾिसो सेल सेलिंग माना जेका हुते चार्ट ते घणी पई थिए थर्टी मिनट जो चार्ट पंद्रहं पंद्रहं मिन्ट जो चाट पंज मिनट जो चार्ट ऐं वन मिनट जो चाट असां ॾिसी करे पंहिंजा हिकु मिनट निकिर आहे मार्केट ठीकु आहे ऐं जेको आहे सो

पंजहठि आहे वैल्यू ठीकु आहे पंजहठि पंज पंजहठि कॉमोडिटी इंडेक्स ठीकु आहे एवरेज डायरेक्शनल इंडेक्स उनजी सभिनी जी वैल्यू पई ॿुधाए ठीकु आहे ओसम इंडिकेटर ओसिलेटर जी जेका आहे हीअ वैल्यू पई हले उन में मूमेंटम हीअ पियो हले मार्केट में बाइंग जो मूमेंटम घणो आहे मेकडी जी लाइन जेका असांखे ॿुधाए पई उन में जेको आहे ॿारहं सौ छवीहनि ते बि हले मार्केट इहा हाणे तव्हां पाण सर्च करे सघंदव त सम्झ में इंडिकेटर सम्झाया हुते सेलिंग जो छो करे ठीकु आहे वरी इस्टोमेक आर एस आई फास्ट जेको आहे उन में सतावीहनि ते आहे वैल्यू इहे माना असांखे ॿुधाईंदियूं आहिनि इहे वैल्यू ज्याद रखणु खपनि जीअं हिकु अठ खां सठि मथे थी निकिरे त मीन्स अप ट्रेंड शुरू थी वेंदो आहे चालीह थी अचे रिलेटिव स्टेट आर एस आई माना वैल्यू त डाउन ट्रेंड शुरू थी वेंदो आहे सठे चालीहनि विच में थी हले साइड वेज ट्रेंड हलंदो आहे ठीकु आहे तरीक़े सां स्टॉक जो आहे उन में ईअं थींदो आहे वैल्यू मथे थी वञे अप ट्रेंड चालीहनि खां हेठि थी डाउन ट्रेंड उन विच में साइड वेज़ कॉमोडिटी इंडेक्स

इतना मार्केट पैंरी मो मोट दिया है बद दफा मा इतना मार्केट मोटी आगयास मा तो इतने एक रेजिस्टेंस है मार्केट में ठीक है रजिसेंस है वो इंडिकेटर बुधा प्य तो मार्केट ओवर बोर्ड थी चुकी है किनों को खतर वो रेजिस्टेंस शो करे ठीक है पे है, means, के करे, ओ, कम से कम इतनेटेंस क्रॉसओवर करोड़ी वहीं मथे वहां ऐसा जैसे मैं मार्केट आई है हाँ रेड कैंडल शुरू कई है गोल्डन पॉकेट इंडिकेटर करे

ऐं डायल इंडिकेटर में अची ॾिसंदासीं त मींन्स असां कम से कम सत माना कम से कम हिते ॾिसो केतिरा इंडिकेटर आहिनि सभिनि जी वैल्यूस खे हिकु ई हंध में एनालाइज़ करे था सघूं डायल इंडिकेटर इहो फ़ाइदो आहे हिन जो ठीकु आहे इहो फ़ाइदो आहे हिन जो नेट स्लो आहे वरी रिकॉर्डिंग ॾिसजो मींस असां सभिनि इंडिकेटर्स जी डेटा खे हिकिड़े हंधि ॾिसी था सघूं डायल इंडिकेटर में सिम्पल सो ईज़ी असां जेकॾहिं अलॻि अलॻि सां ॾिसंदासीं सभिनि इंडिकेटर्स खे त पोइ तव्हां सम्झो था केतिरो टाइम लॻंदो कंफर्म करण में त कहिड़ो ट्रैंड पोइ हले

हेलो आवाज आ जाबो ओके सही ठीक है दैट सो ही शायद पिविट पॉइंट्स पिविट पॉइंट्स आए इन योर इंडिकेटर आईओ मम लगाए रखे वाला ताकि जी सब ताकि लागी तो समझ में समझ में अच्छी है ठीक है मैं आते नहीं तो क्या मैं इधर सर्च करे ताकि देखा रहे चलिया ही है ठीक है पिवट

आर वन रजिस्ट वन आर टू रिस्टेंस टू आर थ्री रजिस्टेंस थ्री आर फाइव आर फोर मीं सपोट रिस्टेंस असांखे ईज़ीवे में क्रिएट करे ॾींदो आहे ठीकु आहे हिन uh, एस वन एस टू सपोट्स जेके आहिनि ठीकु आहे उहे बि असांखे हिते शो करे ॾींदो आहे एक्ज़ेक्ट शो करे ॾींदो आहे ठीकु आहे पहिरें इन जी सेटिंग पहिरीं करणी पवंदी आहे इहो सफ़ाई कोन हूंदो आहे इन हितां इनपुट मां थोरी घणी सेटिंग करणी पवंदी आहे हितां सही आहे न सफ़ा इअं जेको आहे न तव्हांखे शो कोन्ह कंदो आहे इन पहिरीं जेको आहे इन तव्हां फिगुन अची ते हूंदो आहे पोइ हिन तव्हां ट्रैडिशनल करे था सघो तव्हां फिगुन अची लॻायो त फिगुन अची में तव्हांखे शो कंदो भई तव्हां जेको आहे न ट्रेडिशनल ते रखी हिन पंद्रहं रखी लेबल जेको आहे लेफ्ट रखी लाइन वन रखिबो हिन करे सभिनि खे टिक करे तव्हां ओके कंदव तंहिंजी सेटिंग थी वेंदी ठीकु आहे फिविट ठीकु आहे लिखंदो त तव्हांजे साम्हूं अची वेंदो इहो ड जेको एग्ज़ेट तव्हांखे ॿुधाईंदो आहे जॾहिं बि मार्केट कीअं पेट ते ईंदी त हुतां मूवमेंट खाईंदी आहे सही आहे इहा माना हिन में थींदो आहे इहे जे लाइ करे मार्केट ईंदी त मार्केट थी सघे थो डायरेक्शन में अचे हाणे ॾिसो रीज़िस्टेंस वन आहे त हिन यको हितां रिसिस्टेंस ॾिनी आहे पोइ हितां जॾहिं इहो रिस्टेंस ब्रेक थियो आहे मार्केट यको मथे वई आहे मथे वई मथे वई मथे वेई आर थ्री ते अची बी रही आहे ठीकु आहे आर थ्री मां वरी वापसि हिन सही उनखां पोइ वरी जेको आहे अहिड़े तरीक़े सां हेठां सपोट मार्किट खे हितां मिलंदी रहंदी आहे हितां जीअं सपोर्ट्स मिली वञे मार्केट में सही आहे सो अहिड़े तरीक़े सां जेको आहे न मार्किट मूवमेंट ॾींदी आहे ऐं असां पिविट पॉइंट्स खे वॉच कंदा सही आहे पर हाणे हिननि वैल्यूस खे जेकॾहिं तव्हां हिकु बार यादि रखी छॾींदव यादि रखण जी ज़रूरत नाहे अदरवाईज़ तव्हांजो हिते ईंदो ऐं हिते पिविट्स में ईंदो त तव्हांखे ख़बर पइजी वेंदी रजिस्टेंस कहिड़े कहिड़े हंधि आहिनि हिकु आहे आर वन मीन्स उणेतालीह हज़ार चारि सौ चालीह आहे असां जेकॾहिं हिते अचूं

से आहे एकतालीह हज़ार एकतालीह हज़ार हिकु सौ पंजवंजाहु एकतालीह हज़ार एकतालीह हज़ार हिकु सौ पंजवंजाहु हितां सिलेक्ट कंदा आहियूं जंहिं हिते असांखे शो थो करे त हिते बि जेको आहे असांजी सपोट हुई ऐं रजिस्टेंस जे तौर ते वर्क ॾिनो पए असांखे अहिड़ी तरह सां असां हिन वैल्यूस खे ॾिसी करे एक्ज़ेक्ट एक्ज़ेक्ट जेके आहिनि पंहिंजा ड्रो करे सघूं था हिन डायलिकेटर जे थ्रू इहो मींस असांखे हेल्प कंदो आहे इन्हनि शयुनि में ऐं असां जेको आहे हिन में

असांखे सॼी डिटेल में माना ॿुधाईंदो ठीकु आहे इन इंडिकेटर खे जेकॾहिं सम्झंदो त तव्हां की इज़ इज़िली जेको आहे न माना एक्ज़ेक्ट जेके आहिनि सम्झि में अची वेंदी शयूं त हिते जा ईंदा त माण्हुनि जी स्क्रिप्ट बि आहिनि उहे बि तव्हां पढ़ी सघो था छा जेके पेविट्स जे थ्रू जेके आहिनि सपोटिंग असिस्टेंस जो कर करे ॾेखारींदा आहिनि उन्हनि प्राइज़नि खे तव्हां ॾिसी करे पोइ पंहिंजे सपोटिंग रिस्टेंस क्लियर करे ठाहे सघो था छा आहे न त पेविट जेके आहिनि उहे अहिड़े तरीक़े सां कंदा आहिनि ऐं डाय इंडिकेटर अहिड़े तरीक़े सां वेंदो आहे उनखां पोइ ॿी शइ हूंदी आहे उहा शइ कहिड़ी हूंदी आहे फेयर एंड इंडेक्स ठीकु आहे फेयर एंड ॾिसो मूं सर्च करे वेठो आहियां fear एंड ग्रीड ठीक है इंडेक्स क्रिप्टो एंटर कयो ओए अल्टर नेटिव डॉट मी ये वेबसाइट है या जेने ना बे में में ने वेबसाइट में जो यो ताके कॉइन मार्केट कैप में मिली विंदो सही है दई माता ताके देखा के समझ में आ हो अलग मत हो बने वाले छे समझ में

ऐं जॾहिं चए थो एक्सट्रीम फेयर हुजे त मार्किट में बाईंग अपॉर्चुनिटी असां ॾिसंदासीं एक्सट्रीम फेयर हूंदो त बाइंग अपॉर्च्युनिटी असां ॾिसंदासीं ऐं वैन टू ग्रीडी हूंदा त उन में उहो माना जेको लालच में जेको आहे प्रॉफिट बुक कंदा सही आहे प्रॉफिट बुक कंदा सेलिंग कंदा ठीकु आहे ऐं फेयर में हुजे त बाईंग दा अपॉर्च्युनिटी हाणे असां मथे अची ॾिसूं त मार्केट ग्रीडी थी वई लालच में अची वई आहे त में सेलिंग थींदी मूं तव्हांखे

ओवर बोट थी चुकी आहे मीन्स बाइंग तमामु घणी थी चुकी आहे हाणे सेलिंग कंदा प्रोफिट बुक कंदा लालच में माण्हू ऐं जॾहिं बि बाक़ी फेयर में ईंदी त मीन्स ओवरसोल्ड थी चुकी आहे मार्केट ऐं जॾहिं मार्केट ओवरसोल्ड थींदी आहे त हर को जेको आहे बाइंग करणु शुरू कंदो आहे छो जो ओवरसोल्ड जॾहिं थी वेंदा आहिनि शयूं घणियूं खपी वेंदियूं आहिनि लिमिट खां लिमिट खां शयूं घणी खपी वेंदियूं त सस्ती थी वेंदियूं आहिनि माना जेको आहे वधंदी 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 खपाई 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 हाणे सस्ती थी वई शइ वरी ख़रीदारी शुरू थी ख़रीदारी शुरू वरी मार्केट खे मथे अपडाशन में पंप मिलंदो ऐं उनखां पोइ मार्केट मथे वेंदी ठीकु आहे त इन शइ खे असां वाच करे सघूं ऐं इनखे क्रिप्टो कैप में ॾिसी था सघूं सही आहे फेयर एंड ग्रिड इंडेक्स असांखे हिते बि असांखे मिले थो ठीकु आहे हिते मां तव्हांखे ॾेखारियो अचो हिकु हिते असांखे छो थो करे तो हिते छो पियो करे ही असांखे बि ॿुधाए त तॾहिं मां तव्हांखे चओ त हीअ अल्टरनेटिव डॉटा वेबसाइट आहे हंड्रेड पर्सेंट सही ॿुधाईंदी आहे ऐं ॾिसो नेक्स्ट अपडेट छहनि कलाकनि खां पोइ वरी हिते हीअ चेंज थी वेंदी ठीकु थी। आहे छहनि कलाकनि खां पोइ वरी असांखे चोवीह कलाक डेटा ॾींदा आहियूं ॿुधाईंदा त इहा चोवीह कलाक गुज़री चुका आहिनि उन्हनि में मार्केट कहिड़ी रही आहे ऐं उन हिसाब सां असां पंहिंजे ट्रेड्स खे प्लेस कंदासीं त इहो मार्केट जो फेयर एंड ग्रिड इंडेक्स चेक करण जो तरीक़ो एप्स तव्हां क्लिअर थियो क्लीअर थियो या न थियो इहो ॿुधायो ऐं काश पुछिणो पुछो मूंखां अॼु जी क्लास एतिरी त रखूं ठीकु आहे वरी मूंखे कुझु मां उहे कंदमि

सेलिंग थिए त मीन्स असां अञा हेठि ईंदासीं अञा हिन जे करे असांखे शो चङी तरह नथो करे त असां हेठि ईंदासीं हिनखे ॾिसंदासीं इंडेक्स जी वैल्यू ते घणनि में आहेतालीहनि में छाएतालीहनि में आहे वैल्यू छाहेतालीह में मतिलबु छाहे मूं तव्हांखे ॿुधायो चालीह खे हेठि चालीह जे हेठां ईंदी त पोइ माना ख़दशो आहे त डाउन ट्रेन शुरू थी वञे ठीकु आहे पोइ छा ख़दशो आहे त डाउन ट्रेन शुरू थी वञे डाउन ट्रेन शुरू थियणु ख़तो आहे त हिन वैल्यू खे असां ॾिठोसीं मीन्स हींअर छाएतालीहनि में आहे मीन्स थोरो साइड वेस्ट शो कर ठीकु आहे वैल्यूस ऐं हुन खां असांजे हिते तव्हांखे शो करिणो आहियां मां तव्हांखे लॻाए ॾेखारियां हीअ लॻायोसीं ठीकु आहे हीअ लॻे हाणे ॾिसो असांखे हिन सभु ठाहे ॾिनियूं हाणे असांजो पहिरीं त हीअ असांखे चए थो त हिते तव्हांजी जेका आहे हिकिड़े क़िस्म जी जेको आहे हिते लॻायो हिकिड़ी लाइन ॿी लाइन लॻायो हिते ठीक आहे अहिड़े तरीक़े सां चए थो टीं लाइन लॻायो हिते ठीकु आहे ऐं अहिड़े तरीक़े सां चए थो त हिते बि हिकिड़ी लाइन लॻायो पर असां थोरो हेठि मथे पंहिंजे पंहिंजे हिसाब सां करे ॾिसंदासीं हिते बि आहे ठीकु आहे ऐं हिते बि हिन करे हिते पियो छो करे पोयां इहा शइ का पोयां हिते आहे ठीकु आहे

ठीकु आहे हिन खां पोइ हीअ जेके लाइनूं आहिनि हितां मार्किट ज़रूरु रिजेक्शन खाईंदी हेठि थी अचे त पोइ हितां ज़रूरु वापसि मथे जे लाइ मोटंदी ऐं हीअ हिन जो आल्टम आया ए सी मार्केट ईंदी त इन खां पोइ असां बुक करे मार्केट मां निकिरी वेंदासीं अदरवाईज़ असांखे लॉस थियण ख़तरो हूंदो जे मार्केट मथे वञे त थी सघे थो अधु जेको आहे लिक्विडेशन खाई वापसि मोटी अचे फोर वन डे जी चार्ज जे नाले ॾिसो फोर ते अची करे त उन ते बि असांखे कुझु अहिड़ी टाइप जो लिख नज़र

कुछ समझ में ना आया तो पूछो मगर अच्छी सब समझ में एफटीएम एफटीएम देने लगी एफटीएम ऑन कौन केड़ो एटीएम एफटीएम एफ एफटीएम

पहिरीं असां थोरो ॾिसंदासीं पोइ हिते करे त असांखे डेटा केतिरी त शो कर रहेी ताईं असां ॾिसंदासीं हाणे ॾिसो हिकिड़ी हिते जेका आहे असां हिकिड़ी लाइन क्रिएट करे था सघूं ठीकु आहे छो जो हितां बार बार हितां मार्किट रिजेक्शन वरिती आहे बार बार रिजेक्शन वरिती आहे वरी पोइ हुन खां पोइ असां पोयां ॾिसूं त हितां मार्किट जेको आहे सपोट मीन्स मिली आहे इहा असांजी कंफर्म सपोट थी वई उनखां पोइ हिते असांखे पोयां ॾिसंदासीं हिते मार्किट हितां वरिती आहे ऐं हितां हींअर कैब जेका आहे उहो हितां ठीकु आहे हितां माना पोइ पोयां जे बि असां चार्ट खे ॾिसंदासीं सही आहे न लाज़मी शइ आई आहे हाणे हितां ॾिसो मार्केट हिकु त हिते पहिरीं एस अ रजिस्टेंस बि वर्क कई हा वरी हाणे एस अ सपोट बि वर्क करे वरी हाणे असां थोरो अॻिते वञी ॾिसंदासीं सॼे चार्ट खे डेटा खे त उनजे मुताबिक़ असांखे हिते हिकिड़ी रजिस्टेंस मिले थी हिते ओ हिते ठीकु आहे इनजो मां कलर जे करे ग्रीन कयां ठीकु आहे वरी हुन खां पोइ जेकॾहिं असां ॾिसूं त असांखे हिते असांखे रजिस्टेंस मिले सही ऐं हुन खां पोइ एंड में असांखे ई थी रिज़े अञा हिनखे थोरो मथे कयूं ओ हिते ठीकु आहे ऐं हितां ॾिसो मार्किट मोटंदी वरी वापसि हितां नथी मोटे छो जो हितां पोयां एसी ताईं मार्केट वई आहे ठीकु आहे त थी सघे थो हींअर वेसी ताईं ही मार्केट वञे हितां वापसि मोटी आहे हितां वापसि मोटी आहे हाणे हितां थी सघे थो अॻिते जेकॾहिं मार्केट वञे थी त पोइ एसी ताईं ईंदी अदरवाईज़ हितां वापसि मोटंदी ठीकु आहे न हितां वापसि मोटंदी ऐं पोइ जेकॾहिं हिनखे ब्रेक थी करे त पोइ हली ईंदी आहे एसी ताईं बिना

लालच में अच्छी मूँ जो प्रॉफिट्स बुक करना उन मार्केट हेट ही ठीक है थी सके तो इतने विक क्रिएट करे ऐसी ताई ऐसी ताई मत मार्केट अच्छे मथे विक क्रिएट करे पैनी सही है हां हां यो सब कुछ बाकी जो पूछणो ना पूछो 5 मिनट में रिपोर्ट बंद ही नहीं ठीक हो बस यो बेओ तई यो मा पूछणो बाकी रिकॉर्डिंग

love